BJP akan pada ciri pokok sana kawai kubai lam soko. BJP akan pada ciri pokok sana kawai kubai lam soko. Krake, YTF ke, TWF ke. আচ্ছা সুসই ত্রিপুরা থব তাবো ফেমানি নাহার মং তামো কাহাম নহরি ফেমানি কলাই जेफों इदिनो रायजोना जों गाहाम गायदंनानै फैयो आगा बिनि जागाखाय सोगजराखै जाका नों वानजै जागमा आजो एमएलए फैमानजे सयपिनसे माया ए सिबनि जिनि दिप्रा मुथा हे जिनि राज्य जों सादिन गायदंनानै जों फैयो ত্রিপুরা থন কারেতাই কোনো নিকাতে নহরলি আতা होगिया ग्रो आरो ত্রিপুরা থরনে বাগে সামখলে ত্রিপুরা থন নহরই তিনি फैयो महाराजाना हामदाबाय फैमानजे बिन मुं बिसा सासे रे सुसई गदारं त्रिपुरा बो कामिनि हे इरगनिसे जांसि हामबाय दिनै पश्चिम मालिदर बिसि फैजांसिं रुवाजापाराग फैजांसिं एबं नन्दलाल रुवाजापारा कासासिनि उठान सभाग दिनै बिजेपिनि सिनियर बा कसाम नेता फानै मानो बा एलाकानि रबिन नागरिक हरेन्द्र त्रिपुरा बबो फाइका चार परिवार दिनै 10 भोटार ना 4 परिवार 10 भोटार दिनै बिजेपि आकाय त्रिपुरा मुथा फाइका आं त्रिपुरा मुथानि पक्ष থেকে বরানো খাবাই খবাই লামসকা এবং আগামী দিন ববাগ্রানি নেতৃত্বে ও ত্রিপুরা রাজ্যগ ত্রিপুরা মুথা সরকার রংনাই এবং ও এলাকাগ এডিসি নির্বাচন বচং জয় রংনাই বিধানসভা নির্বাচন যত কিছু খাইতো ও বিধানসভা এলাকা চিনে এলাকানি বিধায়ক আনি বিরুদ্ধে যেসব অপপ্রচার খাইতো বুড়ো কিন্তু কাহামকে বুঝিখা ত্রিপুরা মুথা ছাড়া ও এলাকানি কোনো আরো বেকারনি বাগৈ সাধারণ বরুনি বাগৈ কাম তাইয়া ত্রিপুরা মুথা আগামী দিন ভবিষ্যৎ যিনি বরুনি বাই সামুতানা বলা আজকে